දහසකුත් නොඑක් ප්‍රශ්න ගැටලු කරදර බාධක මැද ජීවිතයේ අමහිරි කටුක බව අත්විඳින දරුවනි ඔබගේ ගැටලු වලට තවමත් හරියාකාරව විසඳුමක් ලබා ගැනීමට නොහැකි වී සිටියද දහස් ගණන් ගුරුවරුන් ගුරු මෑණිවරුන් වශයෙන් පෙනී සිටින හොර ව්‍යාජ තක්කඩින්ට ඔබ අහුවන කෙනෙක්ද එහෙනම් මෙන්න ඔබට අණගිය අවස්ථාවක් देश विदेश दहस गणन असरनु दरुदरियांट अति प्रबल गुरुकाम बलमगिन सत्य एस पनापिट पेन्वा सियलु दुख खरदर गैटलो संधा पीटवू अति प्रबल मंत्राचार्य धनपाल गुरुतुमा विदेश गत दरुवनी मेसिरी लकट पमनाक नोव मुहुदेन इतरटत बलपवैत्तन पारिदी विस्मित यांत्र मंत्र गुरुकाम तुलिन मा ओबगे सियलु गैटलु वल्ट पीट लबा देमी स्त्री पुरुष वशी बंधन ग्रहापल दुर्क्रीम संधा चेच्छांति सिदु किरीम අනුවින කොඩවින හෝනියම් කපා ඉවත් කිරීම හැරගිය පුද්ගලයන් ගෙන්වා දීම කළු කුමාර දෝෂ ඉවත් කිරීම ඉනා බන්ධන විනාශ කිරීම ආදී ඕනෑම ගුරුකම් කටයුත්තක් විශ්වාසයෙන් කර ගැනීමට දැන්ම අමතන්න ඉමු WhatsApp Viber සඳහා 0765 95 2 0775 1446 642 අති ප්‍රබල මන්ත්‍රාචාර්ය ධනපාල ගුරුතුමා ආයුබෝවන් කියලා ඔයාල හැමෝම අපේ YouTube channel එකට ආදරෙන් පිළිගන්නවා. අපි අද ඔබ වෙතට අරගෙන ඉන්නේ ඊටම බලගත්තු මදන සල්ලාල දිෂ්ටියයි. මේ මදන සල්ලාල දිෂ්ටිය කියලා හැඳින්වෙන්නේ ඊටම බලගත්තු වශී ගුරුකම් මන්ත්‍රයක්. මේ වශී ගුරුකම් මන්ත්‍රයේ තුල විවිධ දෙවිවරුන්ගේ නාමයන් කීපයක්ම සඳහන් වෙනවා. ඒ අතර කාලි කාලි මෑණියන් වහන්සේ, ඒ වගේම කන්ද කුමාර කතරගම දිව්‍යරාජානන් වහන්සේ ඒ වගේම කමලදාරී සුන්දරී කාම මදන මොහිනී කියලා හඳුන්වන කාලී මෑණියන්ගේ තවත් අවතාරයනුත් ඒ වගේම අනංග දේවතාවාත් මේ වගේ නොයෙකුත් දේවරුන්ගේ නාමයන් කීපයක්ම සඳහන් වෙනවා මෙතනින් අපි පළමුවෙන්ම සඳහන් කරන්නේ මේ කාලී මෑණියන් සහ කන්ද කුමාර දේවතාවුන් වහන්සේගේ නාමයෙන් මුලින්ම සඳහන් වෙනවා. ඒක නිසා මේ කුමන හෝ දෙවි කෙනෙක්ට මේකෙන් নমස්කාර කිරීමක් තමයි සිද්ධ වෙන්නේ. ඊට පස්සේ ඔබට අවශ්‍ය රතිමදන දේවතාවියන්ගෙන් නමින් ඔබට අවශ්‍ය පුද්ගලයා කාන්තාවක් හෝ වේවා පුරුෂයෙක් හෝ වේවා ඔහුගේ ආදරය ආකර්ෂණය ලබා ගැනීම තමයි මේකද සිදුවන්නේ. ඒ වගේම තමයි රතිමදන දේවතාවිය, ඒ වගේම රති දේවතාවයන් සද්දෙනා ආදී මේ අය විශේෂ කාමයට සහ රාගයට අධිපති දේවතාවියන් විදිහට තමයි සැලකෙන්නේ. ඉතින් මේ මන්ත්‍රයේ තියෙන බලගත් අක්ෂර සංයෝජනයන් මගින් එයින් ඇතිවන ශබ්ද තරංග වලින් තමයි අපි මේ ආකර්ෂණය මේ දෙවිවරුන් මගින් ලබා ගන්නෙ. ඒක නිසා ඔබ ආදරය හා විවාහය සම්බන්ධ ප්‍රශ්නයක් ගැටලුවක් නිසා හිත පීඩාවෙන් දුකෙන් සිත් ඇවුලෙන් නම් ඉන්නේ මේ මන්ත්‍රයෙන් අනිවාර්යෙන් ඔබට ප්‍රයෝජනක් ලබා ගැනීමේ හැකියාවක් තියෙනවා. ඒ වගේම තමයි මේ මන්ත්‍රයේ මේ වීඩියෝ තුල නිමිත වාර ගණනක් වාදනය වන බැවින් ඔබ මන්ත්‍රයේ මුල සිට අවසානය දක්වාම ශ්‍රවණය කළ යුතුය. ඔබට මේක ගායනා කරන්න, ජප කරන්නට බැරි නිසා මම නිවැරදි ආකාරයට මේක ගායනා කරනවා. ඔබට තියෙන මේකේ මුල සිට අවසානය දක්වාම ස්කිප් නොකර අනිවාර්යයෙන්ම ශ්‍රවණය කළ යුතුය. මොකද නිමිත වාර ගණන ඔබ ශ්‍රවණය කළේ නැත්නම් මේකේ බල පිහිටන්නේ නැහැ. ඒ නිසා ඒක ගැන මතක් කරන ගමන් අනිවාර්යයෙන්ම මේ මන්ත්‍රය විශේෂයෙන්ම වරු 3 සිට වරු 7 දක්වා ශ්‍රවණය කරන්නේ ශ්‍රවණය කරන අවස්ථාව තුළ ඔබට අවශ්‍ය පුද්ගලයා කාන්තාවක් වේවා පුරුෂයෙක් වේවා ඔහු හෝ ඇය මට ආකර්ෂණය වෙන්න කියන ප්‍රාර්ථනාව හදවතේ තබාගෙන මේක ශ්‍රවණය කරන්න. අනිවාර්යෙන් වරු 7ක් ගෙවිලා අවසන් වන තැන ඔබගේ ප්‍රාර්ථනාව නිසක ලෙස මිටු වෙන බව අපි ඔප්පු කරලා කියන්නට කැමති. ඒ වගේම තමයි ඔබ තමත් අපේ channel එක subscribe කරලා නැත්නම් අනිවාර්යයෙන්ම subscribe කරන්න හැපෙත් තියෙන bell icon එක click කළොත් එහෙම අපේ video ඔබ ගලාවටම ගෙන්වා ගැනීම හැකියාවක් තියෙනවා. ඒ වගේම තමයි අපේ video එක like එකක් දාලා අනිවාර්යයෙන්ම comment section එකේ දෙවි පිහිටයි යන comment එකක් පළ කරන්න. මොකද අපි කරන පුද පූජා කටයුතු වලදී ඒ වෙනුවෙන් ඔබට අනිවාර්යයෙන්ම අපි ආශිර්වාදයන් එකතු කරනවා. ॐ श्रीलोकधारिणी कातुमारी परमेश्वर काली सर्वकाल मदन मोहिनी दैलवर सेल्लुम देपय गिनी सेल्लुम कंद कुमार अनिन हुदय गिनी गति सूर्या गिनी वेलिया लोक दिष्टियन සියෝලංග ගිනි අසුරු සැනින් මදන කෙලියට දිෂ්ටි වැටියේ උවේ උවේ ස්වාහා ඕම් ඊ කමලදාරී කාම සුන්දරී සුද්ධ කාම මදන මොහිනී ගිනි ගිනි සෙල්ලුම් වා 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 ඕම්
ह्रीं अष्टकाली इष्ट नील बंदामी अनंग देवता दू अनंग दिष्ट बंदामी ओ नमो चंद पत्रम नुवर चंद्र पद्म बिष उन्वहंसेगे कुसयेन्नुपन रति मदन देवता वियो सद्दिना नानु मुरदिष्टिये स्वाहा ओं ह्रीं वैश्यारूपिणी सल्लाल मोहिनी एं एं ईश्वर पंचलोक बंदामी मल्मदन दिष्टिला सिटिन ओं नमो पलिंगुगल नुवर वेडवासस्थाने करन पलिंगुगल बिष उन्वहंसेगे रन गेंदगिनिगत वरमिन रति मदन देवता वियो सद्दिना नानु मुर पालियट एन्ने ओम तिनेरुम नागसेयादुम पूर्व नवनील अवतार वावा एन्नम नवनील लोक दिष्टि वावा स्वामी हृदय सेयुम नागसुरलुम मंत्रवारुम करुपुम दिष्टि देवतावा ओम ये स्वाहा ओम श्रीलोकधारिणी कातुमारी परमेश्वर काली सर्वकाल मदन मोहिनी दैलवर सेल्लुम देपय गिनि सेल्लुम कंद कुमार अनिन हुदय गिनि गति सूर्या गिनि वेलिया लोक दिष्टियन सियोलंग गिनि असुरु सनिन मदन केलियट दिष्टि वेटिये उवे उवे स्वाहा ओम ई कमलदारी काम सुंदरी शुद्र काम मदन मोहिनी गिनी गिनी सेल्लुम वा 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 ओम ह्रीं अष्टकाली इष्ट नील बंदामी अनंग देवता दू अनंग दिष्ट बंदामी ओ नमो चंद पत्रम नुवर चंद्र पद्म बिष उन्वहंसेगे कुसयेन्नुपन रति मदन देवता वियो सद्दिना नानु मुरदिष्टिये स्वाहा ओम ह्रीं वैश्यारूपिणी सल्लाल मोहिनी एं एं ईश्वर पंचलोक बंदामी मल्मदन दिष्टिला सिटिन ओं नमो पलिंगुगल नुवर वेडवासस्थाने करन पलिंगुगल बिष उन्वहंसेगे रन गेंदगिनिगत वरमिन रति मदन देवता वियो सद्दिना नानु मुर पालियट एन्ने ओम तिनेरुम नागसेयादुम पूर्व नवनील अवतार वावा एन्नम नवनील लोक दिष्टि वावा स्वामी हृदय सेयुम नागसुरलुम मंत्रवारुम करुपुम दिष्टि देवतावा ओम ये स्वाहा श्रीलोकधारिणी कातुमारी परमेश्वर काली सर्वकाल मदन मोहिनी दैलवर सेल्लुम देपय गिनि सेल्लुम कंद कुमार अनिन हुदय गिनि गति सूर्या गिनि वेलिया लोक दिष्टियन सियोलंग गिनि असुरु सनिन मदन केलियट दिष्टि वेटिये उवे उवे स्वाहा ओम ई कमलदारी काम सुंदरी शुद्र काम मदन मोहिनी गिनी गिनी सेल्लुम वा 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 ओम ह्रीं अष्टकाली इष्ट नील बंदामी अनंग देवता दू अनंग दिष्ट बंदामी ओ नमो चंद पत्रम नुवर चंद्र पद्म बिष उन्वहंसेगे कुसयेन्नुपन रति मदन देवता वियो सद्दिना नानु मुरदिष्टिये स्वाहा ओम ह्रीं वैश्यारूपिणी सल्लाल मोहिनी एं एं ईश्वर पंचलोक बंदामी मल्मदन दिष्टिला सिटिन ओं नमो पलिंगुगल नुवर वेडवासस्थाने करन पलिंगुगल बिष उन्वहंसेगे रन गेंदगिनिगत वरमिन रति मदन देवता वियो सद्दिना नानु मुर पालियट एन्ने ओम तिनेरुम नागसेयादुम पूर्व नवनील अवतार वावा एन्नम नवनील लोक दिष्टि वावा स्वामी हृदय सेयुम नागसुरलुम मंत्रवारुम करुपुम दिष्टि देवतावा ओम ये स्वाहा श्रीलोकधारिणी कातुमारी परमेश्वर काली सर्वकाल मदन मोहिनी दैलवर सेल्लुम देपय गिनि सेल्लुम कंद कुमार अनिन हुदय गिनि गति सूर्या गिनि वेलिया लोक दिष्टियन सियोलंग गिनि असुरु सनिन मदन केलियट दिष्टि वेटिये उवे उवे स्वाहा
ओम ई कमलदारी काम सुंदरी शुद्र काम मदन मोहिनी गिनी गिनी सेल्लुम वा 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 ओम ह्रीं अष्टकाली इष्ट नील बंदामि अनंग देवता दू अनंग दिष्ट बंदामि ओं नमो चंद पत्रम नुवर चंद्र पद्म बिस उन्वहंसेगे कुसेनुपन रति मदन देवता वियो सद्दिना नानु मुरदिष्टिये स्वाहा ओम ह्रीं वैश्यारूपिणी सल्लाल मोहिनी एं ईश्वर पंचलोक बंदामि मल्मदन दिष्टिला सिटिन ओं नमो पलिंगुगल नुवर वेडवासस्थाने करन पलिंगुगल बिस उन्वहंसेगे रन गेंदगिनिगत वरमिन रति मदन देवता वियो सद्देना नानु मुर पालियट एन्ने ओम तिनेरुम नागसेयादुम पूर्व नवनील अवतार वावा एन्नम नवनील लोक दिष्टि वावा स्वामी हृदय सेय्युम नागसुरलुम मंत्रवारुम करुपुम दिष्टि देवतावा ओम ये स्वाहा।